जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन सुबह सुबह एदे उठे हन, मैं अउ मोर बेटी अभी उठिस, मतलब, अउ मैं बहुत टाइम के उठ गए हूँ संगवारी हो। खाना बनात रहे, त मूली बनात हूँ, त भाजी भी डालत हैं। त ये तो देख सकत हो संगवारी हो, मोर हाथ ह कटा गे, पूरा खूने खून हो गिस हे। का करबे ना बेटा? क्या हुआ? संगवारी हो, एकर हाथ कटा गे बिचारी के। देखा, मैं सोए रहे हूँ त देखा चुकंदर, कति हाथ कटा गे हे। देखा ना त, देखा। ओ, बहुत बड़े कटा गे संगवारी हो, हड्डी में पड़ गिस हे। त चुकंदर ह अपन दादा करा खेत जाए बर, जा खेत जाबे चुकंदर, आय? सोचत हे जाओं कि नहीं कहिके। घूमे खेत जहा। कोटवार पलाट चल। हाँ। खेत जाए, खेत नहीं, घूमे नहीं। काय कोसबू, कोसबू। संगवारी हो, मोर बेटी करतब दिखात हे, रंग रंग के फोटो शूट करात हे। ले एती, एती देख। एक, ये, अइसे, दू। तो संगवारी हो, सुबह के बेरा म भात तल के खाहूँ मैं, कल के बचे हे तेला, गिर जाबे। संगवारी हो, चुकंदर के काम ह उल्टा पुल्टा हे, देखत हे, कीरा मन ह बिला रखे हे तेल ल। एहा काला खोदरत हच? हैं? काला खोदरत हच? ए दे, बतावत हे, उही ल खोदरत हव, अइसे के कीरा त निकलथे ओमा। मम्मी, मम्मी करत रहिथे, जादा मम्मी के याद हे, जा न हथकड़वा ल घूम के आ जा। हैं? कहत हूँ। का मोला कहत हच वो? जा ना, अब भात ल संगवारी हो थोड़ा रहिस तेल ला, अभी गरम भात डाड़ के कतका कला तरे हे, देखत ह? कतका ल खा डरबे? अंदर सीधे। तो संगवारी हो, कहाँ जात हे, का पता, एहा बेटी चिल्लावत हे, कइसे कइसे पहिने हच, अइसे कहिके मोला तैयार नहीं करत हच कहिके, कहाँ जात हे, इही जाने तैयार होगे देखत हव। हम घरेच म रहिथन, कहूँ नहीं जान तब। देख ओती लइका ला, गिरा मत। जल्दी जा। अरे, कंधा ले। एकर संपूर्ण मेकअप देखा संगवारी हो, एकर कर लिपस्टिक नहीं है, ते है ए देमा के करके तेल म करके लगाथे, हैं? वाटर प्रूफ है। वाटर प्रूफ त तेल म पोछे जाथे। हाँ, नहीं निकले। का बताबे। संगवारी हो, देखत हे, एकर फोटो ल अपन मोबाइल म खुद फोटो शूट करत हे। मैं थोड़ा मदद कर देत हूँ, अइसे कहत हूँ, त नहीं लगाए, हम खुद कर लेबो, खिंचवा लेबो, अइसे के कहत हे। अउ मत छू ना चुकंदर तैं, का बताबे। तो संगवारी हो, हमर मन के फोटो शूट हो गए, तो देखत हव, एती लावत हे हीरोइन ह, फोटो शूट कर डरे हे, पूरा काम बुता करत हे दे ह। अब हमन सीधा जाबो नहाए ला, घाम करे ल धर ली, पानी गिरत रहिस ओतका समय तेन ह, बहुत ज्यादा घाम करत हे। अभी 11 बजत हे। संगवारी हो, आज एकर फोटो शूट बिकट चलत हे, साड़ी चेंज करके आइस हे, भगवान में फिर वापस खिंचात हे। एला देखत हव, नरियल ला छीलेच ला धर ले, फोड़बो अइसे कहिके, जय हो। संगवारी हो, तुमन हमर करा विशेष काम करवा सकत हे, काबर के ते पूरा काम बुता करथे आजकल घर के। जब से चुकंदर के बर्थडे बर सोचत हे, तब से कतका काम करत हे, ते लिही जाना है। कैसे? बता, बिकट काम करत, लेकिन आज नहीं करे। आज नहीं करे। करे रहे। चक्कर में। होशियारी का हाथ हत्ते है। लेकर, लेकर। संगवारी हो, देखा मोर लइका कैसे हाँसी तेल जोर से। T T. T T T T T T. T T T T T T. ले, ले, हाँस, ले, ले। T T T T. ये वीडियो बनथे तई हाँसेगा। ले, ले, करना, करना। T T T T T T. ऐसे होना, ले। T T T T T T. नहीं हाँसे। संगवारी हो, पानी ह त हमेशा पिटिर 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 करत, त मोला खाए के मन लगिस पास्ता, त ई मन ले रहिस पास्ता। ये देख सकत तुमन, चला चला बनाथन, बस एके पैकेट बनाहूँ संगवारी हो। ई मन तो मस्त आराम करत हे, महतारी बेटी बिचारी मन ह, वो सो गे हे, लेकिन ये जागे हे, लेकिन एला चुकंदर ला ये चाहिए, नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले जी। तो चला संगवारी हो, देखथन पास्ता बनाए कैसे बनथे तेन ला। तो संगवारी हो, मैं ले डरे हूँ, देखत हे, दू ठो टमाटर, दू ठो मिर्चा अउ तीन ठो प्याज अउ पास्ता अउ चक्कू। आराम से बैठ के काटहूँ अब मैं ह, बने के बाद देखथन कतका टेस्ट लगत हे। संगवारी हो, चुनत लत हाथ एकदम होगे चिप्पुर चिप्पुर कस होगे हाथ मोर। अभी दुतका बस बचे हवे, फट ल फिर चुने के बाद फिर बनाही फुलेश्वरी ह ले। फुलेश्वरी जी, मैं ह एकर बर तैयार कर रहे हूँ सब सामान ला, तै फटाफट बना दे, ठीक है? ओके। ओके, जल्दी जल्दी बना। नहीं, नहीं, बंद करो। कैसे, कैसे, का होगे तो? संगवारी हो, देखा तेल मस्त चुन डरे। अब बारीक बारीक स्लाइस स्लाइस काटे हंव, एकदम चिल्ली के लेके काटे हंव गऊ। देखे दे टमाटर ला एकदम ओ ओ करत हे। दादा। कैसे, काल कैसे लगे, डॉक्टर घर जाबे? त दे तोर बहाना न हो, नहीं बनावंव ऐसे कि ते बहाना मारत हस मोर करा, झूठा न झूठ खुद बना लूहूँ, हाँ। तो संगवारी हो, बन के तैयार होइस हे एदे पास्ता ह। ते खुद हम नहीं खानू। महारानी, असन दिखथे। महारानी खुद एकर का कहत, घोंघी असन दिखथे, छिदई नहीं खावंव ऐसे कहत हे। अउ खुद टेस्ट करत, नमक उमक सब लगे हे, मिर्ची बस थोड़ा ज्यादा हो गिस होही। वंडरफुल। कभू नहीं खाए होबे, है ना? खा ले इहाँ बस। संगवारी भाई, चाय बनाए कहात हे। ये चाय बनाए कहात हे, चाय बनावत हे। हैं? Comedy king. ये चुकंदर बर जब होइस त ले रहे हंव संगवारी हो दूध, तेला डाल के देखबो, पी के चाय में कैसना लगथे तेन ला। का चौनी मारत हस? कहाँ लेगबे? पापा कहाँ हे? आज दिखबे नहीं करत हे। हवाई काले घी हो। त तैं जाबे? तैं जाबे तैं। अच्छा। गाड़ी में डाल ले तो गोरी जा। ए नया मशीन, नया मशीन में जाबे ना का? हैं? ए नया खोले तेन में जाही संगवारी हो, पिसान पिसवाय ल हमर गांव में, है ना का? धान ला कुटवाय ल। धान ही नहीं है, काला कुटवाबो, गरीब आदमी। त संगवारी हो, मैं तुमन ला देखाहूँ कि आज हमन बहुत खुश हव, महू ह, बेटियो ह, दुनों झन, काबर कि आज हमर ख्वाहिश ह पूरा हो हे। त संगवारी हो, कल पापा बाजार गे रहिस त हमन मनपसंद सब्जी आ लाए हे, त मैं बनाहूँ, ये देखो, ये गोभी आलू। त का करबे संगवारी हो, दुख के बात ए हरे कि पापा ह आधा किलो लाए छोड़ के एक पाव ले आए हे, त दुए ठा चढ़े संगवारी हो। पता नहीं एला कैसे अच्छा नहीं लगी धन का, अउ करेला तीन ठा, अब ये दे कुंदरू, अउ भिंडी, अउ टमाटर, अउ मिर्चा, बस ओतनेच लाए हे संगवारी हो। तभो ला गोभी बस ला थोड़ा कम कर दे हवय। अब का कहिबे, सियान आदमी बाजार गे रहिस त संझा के बेरा हो गए, 4:30 बजे के संगवारी हो। संगवारी हो, हमन बिकट खुश हन। अउ बेटी करेला के भरवा बनाए ऐसे कहाथे, लेकिन मैं ह करेला के भरवा बनाए छोड़ के मैं ह अपन मनपसंद गोभी आलू के साग रांधत हूँ। तो चुमकू, आपके ख्वाहिश को पूरा करते हुए हम कल बनाएंगे। ओके बेबी। तो संगवारी हो, आज ये बनात गोभी के साग, तो देखत हो बिचारी लग करेला बना दे कि लइका कहत रहिस, तेल ध्यान नहीं है, करेला ले कल बनाहूँ ऐसे कि रेंग दीस। अउ चुकंदर बेटी सुग्घर खेलत रहिस हे जगला, तेनो ला, अरे आलू ल छोड़ बेटी, देख गंदा, देख तो एती। रोवाए बर तो तही जान, सुग्घर खेलत रहिस करेला ला, तेल ते का मतलब एती ओती के ले गेच। अब ओदे संभाल, मोला मत केवे, फिर मार खाबे। त संगवारी हो, भात साग चुर गे हवय, त बेटी खेलत हे, त ए आए रहिस हे चाय मड़ा के, त चाय समेत ल जरो दीस, केटली समेत ल। त मैं तुम, त काय? त संगवारी हो, अम्मा गे हे, तेल देखात हंव मैं तुमन ल। एकदम पूरा धुआं धुआं हो गे, पूरा एकदम पूरा जर गे। जर गे हो गे। ए दे, एमा पानी डालिस, तेकर नाम से इसने दिखत हे, हैं? तो पानी डाले हैं। पूरा जर गे संगवारी हो, का करबे? तब बता दे रहिते त काय छो जती हमन चल दे रहितेन। चाय पिए के शौक हे, चुकंदर के दूध पाउडर ला मैं डार के पिहांव के कतका शौक हे। काम मुँह ला उठा त भगवान के उसने ईंट दीच। गए तहाँ सीधा स्वर्ग लोक। तब हिच्चे फेंकना जरूरी होल वो। आय? जाही नहीं त बनही कइसे? संगवारी हो, भात साग ह चुर गे हे। त बहुत 6 महीना के बाद हमन गोभी साग खात हन, पता नहीं कइसने बनाए, तेल देखात हंव मैं तुमन ला। गोभी साग इसना बने संगवारी हो, देख सकत हव। एक पाव गोभी लाए रहिस हे, बहुत महंगा किलो चलत हे, 80 रुपये किलो के थे, 20 के लाए रहिस हे। संगवारी हो, कैसे लगिस व्लॉग, तेल कमेंट करके बिल्कुल बताओ, मैं दुलार बनाए रखूँ।